ब्लाक मढ़ ते विधान सभा बी मढ़ ते एमएलए सुरिंदर भगत होर बीजेपी दे। ते ग्रां ऐ गुड़ा सिंघू, पंचायत चन्नू चक्क। एह् दो बड्डियां गलियां दिक्खी लैओ, पानी खड़ोते दा 1-1 फुट, पानी निकली निं सकदा क्योंकि अग्गूं ते जगह बंद करी ओड़ी दी ऐ। पंच, सरपंच, एमएलए तक्कर एह् गली आह्ले दोए जेह्ड़े म्हल्ले न, एह् गुहार लाई बैठे न कि भाई अग्गूं दा पानी खलाओ, गली च पानी निकलै। कोई गड्डी मोटरसाइकिल निकला दा ऐ, पूरी कंधा पर छिट्टे पौंदे न, कोई निकला दा ऐ, ओह्दे पर छिट्टे पौंदे न। पानी सुक्का दा निं ऐ उत्थूं, बगैर बरखा दे पानी ऐ नालियें दा खड़ोते दा। लेकिन इस बक्खी ध्यान कोई निं देआ दा। बीडीओ लक्की होरें भेजे दा ऐ, ओह् आखा दे न कि पिछले 4 म्हीने दी एह् हालत ऐ, 4 म्हीने दा इं'दे गलियें दा पानी गै निं सुक्केआ। गिट्टा गिट्टा पानी उत्थै तां ऐ कि अग्गूं बंद करी ओड़े दा पानी कुसै बंदे ने, ओह् अग्गें जान निं दिंदा। ते दौनें गलियें दे बिच पानी खड़ोती गेदा, क्योंकि गलियां बनी दियां गै निं ऐ, इन्ने खड्डे पेदे न उत्थै ते पानी उत्थूं बाह्र जाना ही निं। ते इ'नें म्हल्ले आह्लें अपील कीती दी ऐ कि विधायक सुरिंदर भगत हुंदे अग्गें कि ओह् इक बारी चक्कर लाई लैन ते थोह्ड़ा जेहा इं'दे लोकें नै गल्ल करियै ते पानी खलान, इ'यां नेईं ते लड़ाई दा फैसला ही बनी जंदा। ते एह् लिंक विधायक साहब तुं'दे कोल पुज्जी जाग ते थोह्ड़ा जेहा एह् गुड़ा सिंघू चक्का आह्ला जेह्ड़ा ऐ, एह् दिक्खी लैएओ अपने। हून दूआ नंबर ऐ नगरोटा विधान सभा। इत्थै पानी गलियें च खड़ोते दा ते उत्थै पीने दा पानी नेईं लब्भा दा। कन्याला वार्ड नंबर 1, ब्लाक डंसाल, 22 अगस्त दे बाद च अजें तकर, 22 अगस्त 2025 कोला लेइयै ते अज्जा तकर उत्थै पानी दी सप्लाई नहीं होई, पीएचई दे पानी दी। लोकें गी जां ते बौलियें दा पानी लेआने पवा दा ते जां टैंकर मंगवाने पवा दे। एस के भगत होर ने, उ'नें सानू उत्थूं दे फोटो बी भेजे दे न ग्रां दे, म्हल्ले दे। एह् पूरा वार्ड नंबर 1 ऐ कन्याले दा, ब्लाक डंसाल च। पिछले केइयें दिनें दी, मतलब 22 अगस्त लाई लैओ तुस, लगभग हून 4-5 म्हीने होई गे, पानी निं ऐ उत्थै पीने आस्तै। नगरोटा च खाली इक्को जगह निं ऐ, पंज सत्त होर बी हैन ऐसियां पंचायतां जित्थै पीने दे पानी दी किल्लत ऐ। ते इ'नें बी अपील कीती दी ऐ, जेह्ड़ी नमीं विधायका न देवयानी राणा होर, कि ओह् थोह्ड़ा पीएचई आह्लें कन्नै गल्ल करन ते पानी दी सप्लाई होए। दूआ, इत्थै पानी दा स्टाक कोई किट्ठा कीता जा, जित्थूं पीएचई पानी लोकें दे घरें तक्कर पजा। पीने दे पानी दी नगरोटा च बड़ी ज्यादा किल्लत एह् आवा दी ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल आए दा, गौरमेंट प्राइमरी स्कूल पलाट, पंचायत नाथल, विधान सभा खौड़। सरकारी स्कूल ऐ। पिंडा दे कुछ बंदे, ओह् जेह्ड़े कमरे हे खाली, ओह्दे च अपना भो, जेह्ड़ा खेतीबाड़ी दा समान, ओह् सारा उत्थै लाई लेआ, क्योंकि स्कूल बंद पेदा ऐ। ते जेह्ड़ा कम्म ऐ स्कूला दे, कमरे शमरे स्कूला दे ते कम्म आने, लोकें अपने कम्म लाई लेदे न। ते जि'नें वीडियो भेजे दा, ओह् आखा दे कि कोई सुनदा गै निं ऐ इस बारी दा, कि विधायक गी बी केई बारी मैसेज भेजेआ सतीश होरें गी, उद्धरा बी कोई निं सुनदा। ते एजुकेशन डिपार्टमेंट आह्लें ते सुनना गै नेईं। ते कोई सरकार दा प्रतिनिधि दिक्खै, सरकारी जगह दे उप्पर कब्जा होए दा ऐ, लोकें अपने डंगर मवेशियें दा बी कम्म उत्थै रक्खी लेदा, कल गी एह्दे अंदर डंगर बी बन्नी ओड़ने स्कूलै अंदर, ते लोकें दे बच्चें दा केह् होग? इस बक्खी बी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा, एह्दा बी लिंक जेह्ड़ा कंसर्निंग ओह् बंदे कोल पुज्जी जाग। ओह्दे बाद साढ़े कोल इक आए दा वीडियो, अच्छा, एह् ऐ इक वीडियो, तुस पैह्लें दिक्खेओ जेह्ड़ा चला दा ऐ, एह् पराना वीडियो ऐ इस केह्ड़ी कोर्ट दा, जेह्ड़ी खेलने आह्ली ग्राउंड ही। लेकिन एह् मट्टू दे लोकें मते बारी एह् मुद्दा बी चुक्केआ हा। ओह्दे बाद च असें बी खबर चलाई ही कि पंचायत मट्टू दे बिच वालीबाल कोर्ट दी हालत दिक्खो कि इत्थै अगर बच्चे खेलन जा दे न ते डिग्गी पवा दे न, पूरा टुट्टी भज्जी दी रोड ही। लेकिन ओह्दे बाद च केह् होआ कि एह्दे आस्तै कैपेक्स बजट दे बिच मंत्री सतीश शर्मा होरें पैसा रक्खेआ। अज्ज एह् सिंथेटिक कोर्ट बनियै त्यार होई गेदा ऐ ते लोक जेह्ड़े न ओह् उत्थूं दे मंत्री हुंदा बी thanks करा दे न कि पंचायत मट्टू दे बिच इक वालीबाल दा सिंथेटिक कोर्ट जेह्ड़ा ऐ, एह् लोकें गी हैंड ओवर होआ ऐ। ओह्दे बाद अग्गें चलने आं, हून 8 करोड़ रपेआ सैंक्शन होआ बिश्नाह आस्तै। बिश्नाह दे चार बड्डे रोड न, जिंदे आस्तै मते बारी लोकें बी उत्थूं दा प्रोटेस्ट कीता ते विधायक गी असें बी एह् मुद्दे जेह्ड़े भेजे डाक्टर राजीव भगत गी। इ'यां ते 30 रोडां न जेह्दा कम्म होना, लेकिन चार बड्डे न। इक बिश्नाह टू कुंजवानी, एह् पूरा रोड जेह्ड़ा एह्दी ब्लैक टापिंग होनी ऐ। दूआ जेह्ड़ा ऐ बिश्नाह टू बड़ी ब्राह्मणा, फिर ओह्दे बाद च ऐ बिश्नाह टू रठाना, रतनाल टू रठाना वाया बिश्नाह बिचला जेह्ड़ा लिंक ऐ। ओह्दे बाद बिश्नाह टू देओली आह्ला रोड, जेह्ड़ा देओली दा बी बड़ा इक मुद्दा हा। ओह् 30 रोडां ने जिंदे आस्तै 8 करोड़ रपेआ सैंक्शन होआ ऐ ते विधायक ने लोकें गी बी आखेआ कि जेह्ड़े होर बी कोई रोड रौंह्दे होनगे, अगले कैपेक्स बजट दे बिच उं'दा बी जेह्ड़ा मसला एह् हल होई जाग। लेकिन एह् बड्डे मसले हे जेह्ड़े ज्यादा चार पंज बड्डे रोडें दे, उं'दे आस्तै अमाउंट जेह्ड़ा 8 करोड़ रपेआ सैंक्शन कीता ते उ'नें thanks कीता ऐ डिपार्टमेंट दा और सरकार दा कि जेह्ड़ा उं'दा बड़ी जल्दी पैसा जेह्ड़ा अप्रूव होआ और कम्म बी बड़ी जल्दी इत्थै लग्गी जाग। मैं आपके चैनल के माध्यम से ये कहना चाहूँगा कि इलेक्शन जीतने के बाद जब मैं जो कॉन्स्टिट्यूंसी जिसमें जाता था अपने लोगों के पास, तो काफ़ी लोगों की यही प्रॉब्लम आती थी कि हमारे रोड कनेक्टिविटी का बुरा हाल है। तो उसके बाद जैसे इलेक्शन जीतने के बाद मैंने जो लोगों को प्रॉमिस किए थे, तो मैं सेक्रेटेरिएट में कंसर्न जितने भी डिपार्टमेंट से मीटिंग करके और अभी अप्रॉक्सीमेटली 8 करोड़ की लागत से जो 30 सड़कें जो हमने सैंक्शन कराई हैं, इसके लिए मैं अपने जितने भी पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट के सीनियर और फाइनेंस डिपार्टमेंट के जितने भी सीनियर ऑफिसर हैं, उनका भी मैं शुक्रिया अदा करूंगा कि उन्होंने शॉर्ट नोटिस में मेरी हेल्प करके जो मेरी कॉन्स्टिट्यूंसी में एक बहुत बड़ा काम जो दिया है, उसके लिए मैं उनको अप्रिशिएट भी करना चाहूँगा। और जो कंसर्न डिपार्टमेंट, खासतौर पीडब्ल्यूडी वालों को मैं रिक्वेस्ट भी करूँगा कि बहुत जल्द इस पर टेंडरिंग करके और जल्द से जल्द इस पे जो काम शुरू कराए जाएँ, क्योंकि ये लोगों को काफ़ी इसमें दिक्कतें आ रही थी। और मैं आपके चैनल के माध्यम से एक बात और भी कहना चाहूँगा कि 8 करोड़ की लागत से जो 30 सड़कें जो सैंक्शन कराई हैं, तो इसके साथ जो पेंडिंग जो सड़कें रह गई हैं, मैं आपके चैनल के माध्यम से हम लोगों को आश्वासन देना चाहता हूँ कि बहुत उनकी सड़कों का काम भी हम कोशिश करेंगे, बहुत से जल्द प्रायोरिटी पे उनको भी जितनी जल्दी हो सके उनको भी शुरू कराएंगे और अगले प्रोजेक्ट में कोशिश करेंगे कि अगले प्लान में उनको डाल के उन सड़कों को हम कोशिश करेंगे जल्द से जल्द। मेरा जो मेन फोकस है कि अपनी बिश्नाह कॉन्स्टिट्यूंसी को एक स्मार्ट कॉन्स्टिट्यूंसी बनाना है, उसके लिए मैं दिन रात प्रयास कर रहा हूँ। जितना भी हो सकेगा मैं इसके लिए पूरी कोशिश करूँगा। जय हिंद, जय भारत। ओह्दे बाद च इक साढ़े कोल एह् आए दा ऐ कि पंचायत पौंदी ऐ एह् नांबला टू पनाया रोड ऐ इक। एह् वीडियो भेजे दे न ते फोटो सतीश, बंटी, प्रवीण, तरसेम, इ'नें आखेआ कि त्रै ब्रिज जेह्ड़े न उं'दे आस्तै लगभग करोड़ सवा करोड़ रपेआ मंत्री सतीश होरें ते अप्रूव करी ओड़ेआ कि त्रै जेह्ड़े ब्रिज बनन लगे न इं'दे नालें पर, एह्दे कन्नै लोकें गी फायदा ते होग। लेकिन साढ़ी डिमांड ऐ कि जेह्ड़ा रोड ऐ नांबला टू पनाया बाया लाले दा छप्पड़, इस रोड आस्तै पैसा ते मंजूर होया, लेकिन फारेस्ट आह्लें स्टे लेदा इस रोड दे उप्पर, ओह् रोड बनी गै निं सकदा अग्गें। कि पैह्लें एह्दा कोई मंत्री जी हल कराई लैन। त्रै ब्रिज जेह्ड़े दित्ते न उ'नें, उं'दे आस्तै उं'दा बड़ा thanks, लेकिन एह् रोड बड़ा इंपार्टेंट ऐ। कम से कम बी 30 तो 35 ग्रां जेह्ड़े न इस रोड कन्नै कनैक्टेड न, ते फारेस्ट दा ओह्दे पर स्टे लग्गे दा ऐ, ते ओह् रोड पूरा बनी निं सकना। ते लिहाजा पैह्लें ओह्दे आस्तै गल्ल कीती जा फारेस्ट डिपार्टमेंट कन्नै, ताकि एह् रोड क्लियर होए, स्टे जेह्ड़ा फारेस्ट दा ऐ, ताकि रोड बनने दे बाद च जेह्ड़े 30-35 ग्रां न, इं'दे तक्कर बी लोकें गी एह् सुविधा जेह्ड़ी एह् मिली सकै। ये टूट चुका था, जहाँ पे मंत्री साहब ने हमारे को लगभग 32 लाख की लागत से अनुदान दिया है। शुक्रिया अदा करते हैं मंत्री साहब का। ये नंबला टू पनिया रोड। ये रोड है नंबला टू पनिया। इसका फॉरेस्ट का जो भी मामला है, हम अपील करते हैं मंत्री साहब से, इसका जल्द से जल्द काम शुरू करवाएं प्लीज। ते साथियो, एह् हा साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे। ते प्रोग्राम तुं'दा अपना हा, तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमां एपिसोड। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स करेओ और ज्यादा कोला ज्यादा लोकें तक्कर एह् प्रोग्राम पजाओ।